हेलो जी, राम राम जी सारा ना, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। सुबह के बज गए हैं 8:10। अर्पित की बस आती ही नहीं आ रही है, अर्पित खड़ा है। बंद कर दो राम राम। ओए, ये बाहर खड़ा है, ये शर्मावै, ये राम राम नहीं करो, क्योंकि अभी इसकी बस आने वाली है और बस को कमेंट जा रही है, क्योंकि पहले लेट हो रही इसकी बस और फिर ईब और आ जाओगे, एक कदम आओगे इसकी बस। 8 तो बज के जा लिए है, इतना ही बड़ा गेट में खड़ा हो जाया करे। देखो, मिल गया। और ये बस आ जाओगी और गेट पे आया करे बस, आपने देख भी रखी होगी पहले, अर्पित की बस आड़े आया करे। बस आ गई तो देखो, दिखा भी दूंगी ना। अभी कमरे में हो रही बहुत बुरा हाल, सारे तो ये कॉर्नर कॉर्नर है ना, इन पर इतना धूल चढ़ रही है कति तीनों कॉर्नर पे। और ये फूल भी बहुत गंदे हो रहे हैं सारे का, पंखे पंखे सब कुछ गंदे हो रहे हैं। एक बार आज मैं इनकी सफाई करूँ कमरे की। मैंने बेड के गद्दे भी उठा दिए हैं, वो धूप में गेर दी, क्योंकि चमासे में ना पता नहीं किसी किसी महक सी आया जावा फिर कपड़ा में भी, तो मैंने धूप लगा दिया, थोड़ी सी धूप में गेर दी है, क्योंकि आज बहुत तेज़ धूप लग रही है। तो मैं इनकी कॉर्नर की कर दूँ सफाई। देखो, ये सारे इन कॉर्नर पर ना इतना रेत चढ़ा था, बहुत घना। और ऊपरले कॉर्नर पे मैंने चढ़ना पड़ेगा बेड के सराहने पे। एक मिनट भाई, इतना रेत हो रहा है। आज तो इनकी सफाई कर दूँ, इन्हें भी उतार दूँ। तो कोना में भी सफाई करके दिखाऊँ। तीनों कॉर्नर की सफाई, सारी नेल पेंट लगा दी है। देखो, पास तो दिखाऊँ, देखो। और सारे बेड बूड की भी सफाई कर दी है, शीशे की भी सफाई कर दी, शीशा भी गंदा हो रहा था, पोछा लगा दिया है। और बाथरूम में ये कॉर्नर थे, ये कॉर्नर भी साफ़ कर दिए हैं, सारी टुकड़ी साफ़ कर दी है, क्योंकि ना ये साथ साथ में साफ़ कर दे रहा ना, तो साफ रहा, फिर ना गंदी हो जावे। सारी ये टाइल साफ़ कर दी हैं, गंदी हो रही थी ये थोड़ी थोड़ी सी, मैं बल्कि करती रहूँ ना। और देखो, कति साफ होगी है। और फर्श पे वो ऐसे धो तो दिया, पोछा रह गया लगाना, और बाल्टी रह गई मांजनी। होगी सफाई, और शीशे की भी कर दी है। और देखो, मैं सलवार के ऊपर चढ़ा रही हूँ, सफाई होगी मेरी सारी का, झाड़ू पोछा हो गया, इतना गंदा हो रहा था आड़े का भी। और बाहर देखो, मैंने गद्दे गद्दे सब कुछ बाहर रह रखे हैं, अपने गद्दे धूप में। और मैंने गद्दे उतार रखे हैं, जब इनका धूप लाग लेगी, जब मैं धूप लाग जाएगी ना उसके, धूप निकल रही थी बहुत तेज़, तो मैं जो गद्दे लगा के बिछा कर फिर चादर बिछा दूँगी, फिर हो जाएगा कमरा। ये करूँ नीचे का काम, ऊपर का काम तो, और कपड़े ये चादर चुदर बाद में बिछा लूँगी, इतना गद्दा का लग जाएगी धूप। और जो कपड़े धोए थे, वो भी मैंने बाहर गेर रखे हैं कुर्सी पर। कल धूप तो लगी थी उसका, फिर भी मखा धूप लग रही है, लगाए दूँ। और ये मैं जाऊँ हूँ नीचे की सफाई कर, नीचे की काम करन, क्योंकि नीचे का भी रह रहा है। नीचे का मैं बस अर्पित ने भेज कर ना, हर माड़े पसीने सुखा के जाऊँगी। अर्पित ने भेज कर स्कूल में, क्योंकि अर्पित की रोटी सब्जी बनानी पड़ा है और पापा की अलग चाय बनानी पड़ा, क्योंकि पापा गुड़ की चाय पीवा है और हम पीवा है चीनी की चाय। तो माँ अर मन्ने चीनी की पी ली थी और पापा की गुड़ की बना दी थी। नीचे का यो मोटा मोटा सा मैं करके आ गई थी। ये माँ ने, मतलब पापा टिंडसी, पापा ने टिंडसी बहुत पसंद है, तो पापा ने बनवाई टिंडसी, माँ ने टिंडसी की सब्जी बना दी। और मैं इतना ही और झाड़ू पोछा कर दूँगी और रोटी बना दूँगी, रोटी भी रह रही है। और फिर काम करके नहा लूँगी। इब मैं नहाई नहीं हूँ, तो मैं जाऊँ नीचे। और घणी सारी बोतल हो रही थी ऊपर, मैं नीचे लेकर जाऊँगी। चम्मच भी कई इकट्ठी हो रही थी, मैं भी लेकर जाऊँगी। देखो, मतलब फोन में नहीं दिख रहा, पर कति काला बादल उठ रहा, बारिश आ गई। आज फिर 2 दिन हो गए कति लगातार बारिश आने लग रही। और हमने कपड़े सुखाए थे धूप में, ये सारे भाज भाज के तारे हैं। और गद्दे भी बेड पे बिछाए, गद्दे भी बाहर पड़े थे धूप में, सूख गए। पर आज तो याड़े ते आवे, बूंद छोटी छोटी आन लग गई, पर कति काला बादल उठ रहा है, तेज आओगा। ऊपर बादल चाल रहे, दिखाऊं आपको, बादल चाल रहे, दिखे? ये वो गया। चालन लाग रहे बादल और कति काली घटा हो रही है, हवा चल रही कति तेज, ठंडी ठंडी। मैं तो एकदम भाज भाज का गद्दे बिछाए, सारे कपड़े उतारे। आन लग गई है बूंदी, पर एक आधी एक आधी आन लगी, पर कति काला बादल हो रहा है। पर नुआ कपड़े तो उतार दे गए। ये काम निपटा मेरा, 1 बज गया, तब नहाऊंगी और काम करूंगी। तो कति गेट तक बारिश आ रही, उगले कने की बारिश है। सारे जूते भी नीचे लाग रहे यार, फिर के लो। सब टाइम में पानी भर गया। पाड़े भी चिप चिप माचनी पड़ेगी मने। गेट खोल्या, काला बादल आ रहा है। एक बार तो राम बरस का थम लिया है, कति ठाडा बरसा था। रीब देखो कितने काले बादल आ रहे, देखो कति काली घटा छा रही है। फिर दोबारा तो एक बार तो कति तेज मींह बरस का थम लिया है। भाई, फोन में दिख रहा है आपने? दिख रहा है, देख काले बादल देख। ढाइयो। भाई, क्या आपने क्या लग रहा है, क्या बाज रहे होंगे? सांझ हो रही है ना, नू लग रही है आपने। टाइम दिखाऊंगा मैं अपना, ये देखो टाइम। 2:35। भाई, 2:35 होए दोपहर के, दोपहर लग गई की तो, देखियो, दोपहर हो रही की तो। हाँ, देख आंधी भी। आंधी देख लो भाई, कति काला बादल उठ रहा है, आपने दिखाऊंगा, ये देखो। और बारिश भी आ रही भाई, कति आपने दिख नहीं रही होगी। एक बार तो बरस का थम लिया, ये दूसरा आया है। और भी तुम तो ज्यादा लागन लग गया बारिश में। और जब तो मेरा भी एक कदम इशारा था, नहा लियो, नहा लियो, अरे भी इशारा दोनों बारिश में डर लगा, ठंडी ठंडी बूंद लग गए हैं। जब का मेरा बारिश में नहाना मन कर रहा था, पहली बार बारिश आई, मेरा जब भी नहीं नहाई, अरे भी नहीं। हम तो अपना दोबारा था भीतर पड़े हैं कमरे में, क्योंकि तेज बारिश आ रही है। इससे बढ़िया अपना आज तो कुछ ना लोटन देंदा। और आज जे मैंने धूप में सुखाए गद्दे, राजे फेरे राम ने यो कर दिया, फिर बाहर तो आवे पैर ला ला के फिर गद्दे पे चढ़ा, फिर वही मैक्सी आ जा। तो मैंने तो ये चादर भी बदली थी और गद्दे भी सुखाए थे। और किताब ने अपने फोन में बड़ गया है। मैंने ये मशीन रखी, मैं खाओ नींद तो आ नहीं रही इतना, अपनी कुछ सीम लूँ सलवार सलवार, और कितने लत्ते मेरे प्रेस के हो रहे हैं, कल धोए थे, सूख तो गए हैं, पर इतना काला बादल, बहुत बुरा हाल हो रहा है। तो भाई हमने फाइबर लगवा रखे हैं। और एक तो हमने फाइबर लगवा रखा आगे, ना तो हमारे गेट की तरफ भीजा है बाहर, इसमें फाइबर लाग रहा आगे, बरंडा तो है नहीं है, फाइबर लाग रहा है। खैर, अर्पित स्कूल में तो आ लिया था, स्कूल में गया था, राम राम करी तने रे। राम राम भाई। तो राम राम ले लो अर्पित की। एक तो ऐसा मौसम हो रहा है, जणु चाय बना के पी लो, पर चाय बना नहीं सकते हम, क्योंकि बाहर आ रही बारिश, हमारी रसोई है नीचे, हम हैं ऊपर। अरे भाई, सब्जी हो रहा है, तो ये पकोड़े हो बस। अर्पित की तो जीभ लो पर के ठा रही है, नुका चाय के साथ पकोड़े भी हो। चाहे मैगी बना दे, इस मौसम में मैगी भी बहुत चल रहा है। फिर मैगी नीचे जान का तो है भी कोनी, इससे तो बढ़िया ना वो कौन सा वो इंडक्शन चूल्हा, वो रखना चाहिए हमने ऊपर। ऊपर लिया, पर लाइट इब लाइट नहीं आ रही। और फिर उन्हें चलाओ तो इन्वर्टर पे धूप नहीं है, कि पड़ा यार फिर। ओ, लग गया होगा उसके। भाई, आ तो पानी आने लग रहा है। मारे बारिश में पानी आवा, आ तो नहीं आ रहा है। कुछ तेज आंदा था, कुछ आंधी भी तेज आ रही है। मने तो सही में इस मौसम में बहुत बुरा लगा कर, डर भी लगा कर मने तो, क्योंकि सारे गंदगी मचा दे। मुश्किल था धूप लगड़ कर ना सूख गया था, सारे का साफ सही हो गया था धूप निकल कर तो। अरे फिर यो हाल हो गया। चोखा अर्पित ने कल तेरी ड्रेस धो दी थी, अर्पित की दोनों ड्रेस धो दी। काला बादल, आंधी, बुरा हाल मच रहा है। और कुछ तो करना, छात पर काई लाग रही, फिसलन भी हो रही है, फिसलन का डर भी लागे पड़न का। अरे देखो। तो भाई ग्रिल भी बोलना रही। और हमारा मतलब ऊंच कर दे कोठड़ी तो है, बीच में है ना जो जीने के साइड है, उड़ै ग्रिल नहीं लगा रखी, तो उड़ै पड़न का डर है म्हारै। तो ये तो नहांदे नहीं यार, ये भी इतना अपना थोड़ा आराम करै। सीमूं कुछ मशीन पे, मशीन पे सीमूं तो कैंची नहीं, दोनों कैंची मांगी जा रही है। ब्लॉग में थोड़ा देखता हो ना, मेरी कैंची वापस दे जाइयो। अब मैं इतना हाथ ए तोड़ना पड़ेगा तागा, तो कर लूँ जितना भी होगा। चार ही बनाऊँ मैं चा, बहुत देर का मन हो रहा था चा पीण नै। अरे जाऊँ हूँ, अरे बारिश भी थम गई है, थोड़ी थोड़ी तो भी आ रही है, छोटी छोटी बूंद तो कती तो नहीं रुक ली। पापा भी उठ के जा लिया, माँ होगी घरां, अर्पित भी नीचे आओगा। और मन्नै एक गिट्टी मिला के ल्याणी, सारी को ला गया। मैं गिट्टी मिला के ल्याऊँ, फिर माँ आ जाएगी। अर्पित खाण लाग रहा चा नमकीन, मैं चा केला, और अर्पित के पापा खाओगा चा अर घेवर, अर्पित नै नमकीन बिस्कुट, मन्नै चा अर केला। तेरी बना लाई चाय थोड़ी रहगी। कल चाय थोड़ी रहगी, बैठ के दोबारा तो चाय बनाने लाग रही हूँ मैं। चाय धर राखी है, क्योंकि फिर आज तो ठंड हो रही थी, मौसम इसा हो रहा आज। आज इसके पापा कित आए? अर्पित के पापा ने भी ले ली चाय आज, और पापा ने भी ले ली, और आज अर्पित ने भी ले ली, और मन्नै भी। मैं तो पिया ए करां तो। और ये दो, तीन ने एक्स्ट्रा लिया आज, चाय खत्म होगी, क्योंकि आज बारिश का मौसम हो रहा था। माँ लेकर जावै घेवर अर्पित के पापा का, और मन्नै एक केला लिया और चा लिया। अर्पित नै आलू भुजिया और गुड्डे के बिस्कुट। सारे के जितने घर में ना, सबके अलग अलग पसंद है। कोई क्या है अलग कुछ खावै, कोई कुछ चाहे अलग कुछ खावै। सुबह भी किसी ने कुछ खाया, सुबह माँ ने टिंडसी बनाई थी पापा की, तीनां ने टिंडसी के गेल्यां खाई, अर्पित का छोक बनाया, मन्नै अपनी चटनी बनाई, सबका अलग अलग। और कहने वाले बताऊँ क्या कहते हैं, थारे घर में के काम है? म्हारे घर में कुछ काम नहीं, जणू हम बिना काम के हैं। म्हारे घर में सबकी अलग अलग ख्वाहिश है, और वो भी नू कोनी अक सुबह पो कै नै खुआ दी रोटी है, सब तै देनी पड़ै रोटी। अरे माँ की बना दूँ, बनाण लाग रही चाह, माँ की छाण दूँ, माँ भी आ ली है। माँ वो खाण रही है मर्च गेला रोटी। 6 बजण में 10 मिनट रह रही है, कोफ्ते की तैयारी करती है। कोफ्ते लाग रहे मेरे बनाण, इसमें घोरा था मैंने, और थोड़े से कोफ्ते बचे हमने, ज़्यादा नहीं। ये भी हो जाएंगे इतना, फिर नू है घूमण जाऊंगी तो इतना फिर आके छोक लूँगी मैं कोफ्ते बना, ये बना दूंगी। और जो छोके गए तो 6:30 बजे जाया करां घूमण, तो इतना छोके गए तो छोक भी दूंगी, और ना तो ये तो बने के तैयार हो ही जाओगे मेरे। हाथ लग गया, ये बन के तैयार हो जाएंगे। और एक बार ना मैं निकाल दूँ, थोड़े से ये हैं, ये और गेर दूँ, इन्हें मैं निकाल दूँ कटोरे में। ये कोफ्ते बन गए हैं। सब्जी खाण का जी नहीं करता। फिर एक बार तो सोचा था हमने भाई कढ़ी बनाने की, फिर कढ़ी हमने टाल कर दी, क्योंकि फिर परसों फिर छठी पे फिर कढ़ी बनेगी लड्डू गोपाल की। देखो मैं चम्मच के लाई। बस ये आखिरी रह रही है। जल्दी ये बन जाएंगे, इतनी देर ना लगाई मैंने, क्यों साथ साथ में खड़े खड़े आड़े घोल दिया, याड़े गेला गेला कढ़ाई रख दी थी। बस हो गया। इन्हें ऊपर ये बनाए हैं और ये बनाए तो कुण कुण नू करया करो भाई, मैं तो देख एक बार बना के ही ना ऐसे बना के, अर फिर इन्हें ना बीच में तै नू तोड़ सी दिया करूँ फिर, क्योंकि ना बीच अंदर ना चून रह जा कच्चा। तो एक बार फिर इन्हें गेर दूंगी तेल में। इन्हें एक बार तेल में गेर के फिर ये और पक जाएंगे, क्योंकि अभी जो यो ना कच्चा चून नहीं रहोगा, फिर ना तो कच्चा कच्चे लागेंगे बने पाछे। एक बार ये सही पक जाएंगे, फिर छोकूंगी इन्हें प्याज टमाटर के साथ। प्याज टमाटर भी काट रखे हैं, हरी मिर्च भी कूट रखी, कुंडी में कूटा कर भैया हरी मिर्च।